छौड़ी कहते बड़ैया के हे कहनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया के हे कहनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी हनी उदवा सलगे मुहल्ला को बनरे जैसन नदिया हो फसलगे करले बियाहवा छौड़ी हनी उदवा सलगे मुहल्ला को बनरे जैसन नदिया हो फसलगे तना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के तना फकरिया छौड़ी तोहर सैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए मर्द के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे
एक कदम पिया बाकी काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कवले जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे पातर बलंगा पान के पतई जैसे जी पातर बलंगा पान के पतई जैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे कसम पिया के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कवले जाहे एक कसम पिया बाकी काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कवले जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे
अबे हमें ही कुमार नहीं देवो ही धायनवा अबे हमें ही कुमार अभी देवो ही नहीं धायनवा अबे कदिए भातार पछौड़ी कदो के ते घुमनवा अबे कदिए मरद पर छौड़ी कदो ही घुमनवा पर छौड़ी कदो ही घुमनवा अगे कदिए मरद पर छौड़ी कदो ही घुमनवा अबे सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी कदो ही घुमनवा अब कदिए भातार पछौड़ी कदो ही घुमनवा अगे पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी कदो ही घुमनवा अगे टूंबा मरद पर छौड़ी कदो ही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से कई गनवा अबे हरदतवे मरद पर छौड़ी कदो ही घुमनवा अगे कदिए भातार पर छौड़ी कदो ही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया कदो ही छिया छिया कदो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया अगे बारे बदया ढोलिया में जलावो हकी दिया बाहरे बदया ढोलिया में जलावो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया आगे केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में कदो ही छिया छिया
अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया अगे तीर सपिरिया कितना दारो चेच सढीला किया तीर सपिरिया कितना दारो चेच सढीला किया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो ही छिया छिया मिक्सवा यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चोरी बड़ी अलग हानी छौड़ी सदिया हालम जाइए गे बड़ी अलग हानी छौड़ी सदिया हालम जाइए गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे फेको हानी डीएम सीएम हको भैंस चरवैया गे फेको हानी डीएम सीएम हको भैंस चरवैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे कहते बड़ैया गे कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे उहला को बनरे जैसन नदिया हम फसल गे करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे उहला को बनरे जैसन नदिया हम फसल गे तना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के केतना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे बड़िए मर्द के छौड़ी कहते बड़ैया गे
आगे के सुख नहीं मिलता। पातर बलंगा पान के पतई जैसे जी, पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। पातर पियावा पान के पतई जैसे जी, पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे। मेहनत पर पानी फेरी कैसे जी, मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो हल्का जना गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जना गवना जाइए कैसे। के पिया हमर करो है तैयारिया, आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया, आशीष यादव पिया पीरिन सपीरिया। अरुण के माना करिए कैसे जी, नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजना गवना जाइए कैसे, अभी बड़ो है सजना गवना जाइए कैसे। पातर बलंगा पान के पतई जैसे जी, पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। पातर पियावा पान के पतई जैसे जी, पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे, अभी बड़ो हल्का जनवा गवना जाइए कैसे। कसम पियावा के काम
एक तो में पिया बाकी काम है चाहे चाहे पढ़ाई करे खातिर कवले चाहे मेहनत पर पानी फेरी कैसे भी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चौहान। छौड़ी कहते बड़ैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी हमी उदवा लगे मुहम्मा को बनरे जैसन नंदिया हम फसल करल बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहम्मा को बनरे जैसन नंदिया हम फसल केतना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के केतना छौड़ी तो
कहते बड़ैया गे करिए भातार के छौरी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता। पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे आई है कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पिया बाकी काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजना गवनवा जाइए कैसे पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे
चाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कम पिया बाकी कम है जाहे चाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे ये जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवाना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवाना जाइए कैसे पछौड़ी करो ही घूमना अब हमें ही कुमार नहीं देवो ही भायना अब हमें ही कुमार अभी देवो ही भायना अब करिए भातार पछौड़ी करो के घूमना अब करिए मरद पर छौड़ी करो ही घूमना पर छौड़ी करो ही घूमना अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घूमना अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछलो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछलो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घूमना अब करिए भातार पछौड़ी करो ही घूमना पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलना आगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलना आगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घूमना आगे टूबा मरद पर छौड़ी करो ही घूमना
अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरालिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे बारे बदलिया ढोलिया में जलावो हकी दिया बाहरे बदलिया ढोलिया में जलावो हकी दिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे तीर सपिरिया कितना दारो चेच सढीला किया तीर सपिरिया कितना दारो चेच सढीला किया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया पहुनवा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे कोही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कोही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया मिक्सवा यादव फिल्म्स भोजपुरी संघो चोरी बड़ी अलग हानी छौड़ी सदिया हालम जाइए गे बड़ी अलग हानी छौड़ी सदिया हालम जाइए गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे हे कहनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया गे हे कहनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे कहते बड़ैया गे कहते बड़ैया गे करल बिया हवा छौड़ी हमी उदवा सलगे मुहला को बनरे जैसन नंदिया हम फसलगे करल बिया हवा छौड़ी हमी उदवा सलगे मुहला को बनरे जैसन नंदिया हम फसलगे तना तारीफ
पलटी फार्म में नौकरिया कहाँ तोरा बियाह करी दिलक बाबू मैया के कहाँ तोरा बियाह करी दिलक बाबू मैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता। पातर बलंगा पान के पतई जैसे जी पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे कम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर बलंगा पान के पतई जैसे जी पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा
पढ़ाई करे खातिर कॉलेज है एक कम पिया बाकी कम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज है मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवाना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जाइए कैसे अभी